संगवारी हो, हमर घर ना खाना पीना के तैयारी चालू हो गे। एती ना छोटे मामी ह ना ये पिसान सानत हवे पूड़ी बनाए बर, अउ एती पानी लावत हवे। का हो गे मामी ओला? अरे अब का बताओ, मोमोज नहीं मिले खाए बर किथे। मोमोज नहीं खाओ कि रिसा गे किथे। अउ मामी एती ना सब्जी बनाए के तैयारी चालू करत हवे, पूड़ी के तैयारी ना। हाँ, अउ ये दे चना, उबले वाले चना हरे, बड़े चना। अउ ना ये दे गोभी, भाटा गोभी अउ आलू बनही संगवारी, अउ चना आलू दो ठन सब्जी बनही। अउ ये दे गैस इही कर माड़े हावे, इही कर बनाही सब झन ह। ये दे बैठे बर कुर्सी ला हेवे, अउ पूरा मामी मन आ हेवे। अउ ये दे माँ ह बाबू ल पाहे, ये दे बाबू, ये ह सो के उठे हेवे अभी ना लल्ला। सब झन काम करत तब बाबू ह बैठ के देखत काम बने सोत नहीं कर। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, देखो अभी ये मेरन दीदी है ना, का पीसत हस दीदी? टमाटर, प्याज, लहसुन, अदरक सब चीज दीदी पीसत हेवे एकरा। और ये दे मेरन सब तैयारी चलत हेवे। सोनिया भी है, ये दे आलू वालू काटत हेवे अभी ये मेरन ना, बनने वाला है खाना। हाँ, ये दे बाबू है। हाँ, शुरुआत होत हे, सही बात हरे। ये मेरन ये दे मामी मन ये मेरन आटा वाटा सानत हेवे अभी। और एक झन मामी है एकरा, ये दे सब्जी वब्जी के तैयारी चालू हेवे। एक ठन में पूड़ी बनही और एक ठन में सब्जी बनही संगवारी हो, ये वाला में सब्जी बनही। ये दे फूलगोभी, भाटा, चना, आलू और दीदी है एक ले जात जात हे पीसे के लिए सबला। दीदी के काम है पीसे के, आ मामी मन ह पूड़ी बनाही। अउ कुछ क्या बोलना, अउ कुछ बोलना चाहत हस? सबसे पहली खाना वाना पूरा कंप्लीट होही ना संगवारी हो, ओकर बाद में तैयार वैयार होही, है नी? अभी 1-2 घंटा अभी तैयारी करत लगही, ओकर बाद में फिर आगे के ब्लॉग में आप मन देखना सब गोद भराई के मइके के सगा मन ला, है नी? हमर घर के एक झन सियान ला दिखात हूँ, गोलू मोलू बाबू। ए बाबू, हैं? क्या कहत माँ? कुछ ना रे। ए लल्ला, डॉन हरे। का चीज लेगना है? कौन तेल ढारत? देखो तो खिल। इति बर ना संगवारी हो, डॉली मन ह जो है सजात हावे। अरे वो बने बने हे, सिंगल सिंगल निकाल, मतलब फंस गे का? हैं? और एला चिन्हथो संगवारी हो, कभू कभार देखाथो। शादी के बाद बहुत कम आहे, अब तो आना जाना लगहीच। खैरागढ़ में शायद जॉब करहूँ कहाथे, कंप्यूटर ऑपरेटिंग। संगवारी हो, देखो, इतना सारा गुब्बारा फुलो डरिस दीदी ह। हाँ, तो संगवारी हो, देख सकते हो, आप मन देख सकते हो संगवारी हो। बेचारा ह नीचे में बैठ के पूरा मेहनत करत हवे, अउ बेचारी ह। बेबी। एती। बेबी। बेबी। बीबी। बेबी। पूरा फुलो डरिस। का हा? सावर। काय किथे? सावर किथे? काय किथे? बेबी सावर। नहीं। सावर मतलब जानथस का होथे? हाँ, जानथों ना। का होथे? नहीं, चलो बता, सावर किथे, सोवर किथे? भराई होथे। मतलब देख, बेबी मतलब गोद में खाना बनत हवे। क्या बोलना चाहिए इंग्लिश में? गोद में काय कहते हैं? बेबी बोलते हैं? नहीं। तो मतलब हिंदी में गोद भराई बोले जाथे, अउ इंग्लिश में बेबी शावर। और छत्तीसगढ़ी में? और छत्तीसगढ़ी में सधौरी। हाँ, सधौरी बोलथे। सधौरी बोलथे हमर में। त मोर माँ मन ना संगवारी हो, आज सधौरी खवाए बर आवत हेवे। दे, टेप कहाँ है? Double tape. यहू ल खवाही, महू ल खवाही। पूरा सूर्य चिकचिकात है। ओती हेवे नोनी, एल दिखा नोनी ओती ले। नहीं, अच्छा है तो। समझना चाहिए ना। ये फुलत जाते में बांधत जात है। बोलो संगवारी। कहाँ है टेप है यार दोस्त, कहाँ है टेप है? हाँ, है टेप है। कैंची भी दे। तो झिलमिला तो नहीं लगाना है, झिलमिला बोलना ना। अच्छा, हाँ यार, झिलमिला तो नहीं लगाना होगा। काहे दिखा झिलमिला? ननोनी? कि नहीं लगाना होगा? लगाबो ना। ता वो लेकिन छुप जाही, पता है? बेबी शावर लगाहूँ। लेकिन साइड साइड के रहिस ना, जब ऐसे ऐसे ऊपर डहर हाँ, ऐसे, हाँ, अच्छा लगी। अब वो दीवार भी खराब नहीं हुआ। जो होई। जो होई, ये कर। अउ एदे, एदे, एदे जो खोलकी हरे, पठेरा, पठेरा में कैसे करूँ? अरे, बहुत बड़े दान करे संगवारी हो। हाँ, दे। नवा नोई के चिपकाए बर। ये तो गलत हो गया। ए दे। बोल सकते थे। तो देखो संगवारी हो, का चीज हरे है? डॉल है का? एक पर तो हवा जाते नहीं है। हाँ, तो वही तो मैं भी बोले हूँ, हवा ही नहीं जाता मैं। जाही, जाही। हैं? तो फिर देखो संगवारी हो, हमन इतना कंप्लीट कर चुके हैं, एकदम प्यारा सा दिखत हे, एकदम मस्त। देख कितना प्यारा लगे। अउ एती बर डॉल फूलत हे अभी। जा रे हवा के अलग से दे हेवे। समझ नहीं आत मोला तो। अउ बेबी गर्ल ये तैयार हो गए संगवारी हो, देखो मस्त प्यारा सा बेबी बॉय भी है। पहले डॉल ला चिपकाबो। बहुत हवा लगथे संगवारी हो, एमे इतना मुंह पिरा जाथे फुलोए में, पूरा ला ये अच्छा फुलोए हेवे। हैं? मेरा दिमाग खराब हो गया। दिमाग खराब हो गया। एकदम प्यारा लगत हे सही। ट्रांसफर हो गया हवा। अरे वो दे, अतना पन अभी सजे हे, बाकी कंप्लीट सजी तब बताहूँ। सुन ना, इति हमर नानी कुछ बोलत हे, अइसने कुछ होत रहिस हे। त तोर मामन आइस त, हमर मामन तो कभू जाने नहीं काला जाए। त सधौरी वो टाइम भी रहिस होही ना? नहीं खवाए नहीं आए। नहीं है? वो रांध के खीर अउ बरा सोहरी रांध के ला देते, जला देते। हाँ। कुरिया में खुसर के बेटी मन ओ जो, दमांद ले घलो नहीं खवाए। वो जो लड्डू। वो लड्डू, लड्डू कुछ नहीं। अरे, तो ये, मामी खा रही। ये कब ले स्टार्ट होए हे? कब स्टार्ट होए हे? ये सब अभी शुरू है, मन जन्म धरा तब। ये सब चोचला ही की दे। सब चोचला, नखरा पालिश। हाँ, नखरा पालिश, ओकर जुठलो खात, ओकर जुठलो खात। ओए, ओए, काके। ओए, ओए, करू, लंग खाना जी। ये भी सही है, आओ, आओ। तो ले बने बोले, मैं नहीं खाऊं जूठा ला। बोला नहीं, हम तो हमार सास ससुर आते खाते पूरे हम इति इति रहेंगे। ऐसे का? अब के जमाना है। अब के जमाना है। ठीक, ठीक। ले, तोर काय बोलते बोली, मैं हाँ अपनाहूँ। हाँ, वो अपनाहूँ। त संगवारी हो, फाइनली ना, कंप्लीट हो गए। आप मतलब एकदम शुरू से दिखा दूं, चला। एदे, एदे बस बचे एक ठन फुलोए के, बाकी इधर दिखा, पूरी बार जाबे ही है। Yes, guys. हाँ, और पीछे वहाँ पे सबसे पहले दिखा देता हूँ अपन आप ला। ये देखो कौन है ये। Hello guys. Hello guys. हाँ, तो ये देख सकते हो, मस्त डॉली है, सजा है, मतलब मोर बहिनी है, एक नंबर यूनिक तरीका से। और इसी बार ये दे, अभी पोछा ओछा नहीं मारा है, मैं बोलूँ नीचे इग्नोर करूँ। और ये देखो कुछ इस टाइप के जो है सजा है। और ये दे बेबी शावर, हवा हो सक गया यार। कति टाइम हो गए फूले, कति टाइम हो गए? ज्यादा टाइम तो नहीं होए का? ज्यादा टाइम नहीं होए, खैर कोई दिक्कत नहीं है। और इसी बार एदे फोटो लगा है, और इसी बार एदे बेबी गर्ल, और एक ठन लाना रहिस यार, भुला गे। ये? गर्ल, बेबी गर्ल, हाँ। बेबी बॉय थे ना पकड़े हस। और ते धरे थे बेबी बॉय। बॉय, बॉय ला धरे हस। पकड़े हस। ये वाला नो हरे। हाँ। हाँ, ये वाला है। ये बेबी गर्ल है, ये बेबी बॉय। एकर नहीं आए है। हाँ, मतलब एकर जोड़ी नहीं आए है। चल, कोई दिक्कत नहीं है, चल। The girl, मतलब लड़की आई किचन। गलत। गलत बोले? बॉय। है नहीं? सब झन के कहना है, उमरो कहना है। लेकिन मोर कहना अलग है। अब ले, कोई भी आता है। चल डाले, तोर संग शर्त लगथन। चल, तोर संग शर्त लगथन। ते का कहत हस? चल, एन बता ना। कोई भी आए कहा थे। कोई भी, देख, एक ठन तो बताए लगही शर्त पर भाई। मोर हिसाब से लड़की आना चाहिए, काबर हाँ, तोर हिसाब से लड़के, मोर हिसाब से लड़का। और देखो संगवारी, व्लॉग के बीच में हमर शरियत लगत हे। का शर्त लगाबे, चल बता। का शर्त? नहीं, ते बता दे, गर्ल फर्स्ट। चल बता। गर्ल। काय करना चाहिए? कोई आइडिया? एकर शादी। हाँ, दे। हाँ। अगर गर्ल आगे तो एकर शादी होही, बॉय आगे नहीं। त मोर मिर्ची भजिया खवाही, मोर एक प्लेट मिर्ची भजिया खवाही। हाँ, ठीक है। ओके। ओके, एकदम। और तुरंत वही साल लड़का देखे चालू। हाँ। लड़का देखे चालू वही साल। हाँ। अगर लड़का आगे तो। हाँ। चलो देखा। मस्त डेकोरेशन है संगवारी हो। कैसे कर लगी? हाँ, ठीक हो जाही ना। अब एक संगवारी हो, अभी तैयारी होत हे एकर मन के, माहू दोहू लगात हे, का कथे जी वाला जी? हाँ, ना, ना, दिखा, दिखा। Yes guys, zoom, nail polish. Hey guys, hello. सुन ना, आर्टिफिशियल एदे ले यार, हमारे में नहीं, मेहंदी नहीं बनाए किथे। हाँ। गोद भराई दिन। अच्छा। एक झन भैया जी आए बर तैयार हे यूनिवर्सिटी के, हाँ। स्पॉन्सर्ड। ओके। बाकी नहीं आ पैसे, मतलब मेहंदी नहीं लगाए तो सीधा आर्टिफिशियल ले लेगा। आर्टिफिशियल ले हे। देखबो न छट्ठी उट्ठी टाइम। ओमे लगा सकते। अउ अउ संगवारी। रमेश्वरी, सब बने बने? का हाल चाल है संगवारी? सब बढ़िया। कतेक टाइम पहुंचे हो? हमन ह अभी। अभी, जस्ट 5 मिनट होत हे, 5-10 मिनट। के बजे संगवारी बताओ ये दे। 1 बज के 2 मिनट। हमन 12:40 में आए। 12:30 बज के 32 मिनट। तो संगवारी हो, आज के वीडियो यही एंड करथन। मिलबो बहुत बेहतरीन, जल्दी, इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।